एन जोहार जम्मारिन एंग्है यूट्यूब चैनल तिर्किस ब्लॉग नू ओन बस स्वागत नन्दन। तो अक्कुन एन ऑन the way रअदन, एरदर डहरे ही मझी नू। और कैमरामैन जल्दी फोकस करो हो। समझ रहे हो? खतरा एन्दरा बा चल रआ लगी। एरा दर, तो अक्कुन इस्ता की उरखम, ई साल ता पहले बार मन्ना करम नू कालदम, मने कई किचुमन जगह नू मना लगी। तो अन्नु हूँ एम इसन इन्ना चुईबड़ी कादम, कोकराझार डिस्ट्रिक्ट मझी नू। तो एम इसन कालम मना गे तो बहुत जगह नू मना लगी। तो एम काला लगदम निहार भर रहचा, टिट टिट चिते केरस। बलका निहार भर रहचा। तो एम काला उरखम संगेर गुट्ठी दा फोटो गुट्ठी नदकरकम बतरे कि अक्कुन काला उरखम। और इसन थोड़ेक सीन हूँ बढ़िया लगी एरा दर, पहाड़ गुट्ठी। तो आंगले बतरे इज्जकम फोटो गुट्ठी नदरकम तो अक्कुन इस्ता की कालम तो बने रखा। तो फाइनली गाइस, अक्कुन जिटू करम ही जिटू ओन्द्रा कानर बलदन नियम नीतिन तो एंग्है गने अक्कुन इसन उरसकन, और अब के तो खतरा एरा ओंगा लगदर, नियम नीति नना गे बालदर ऑलरेडी तो एंग्है गने बने रखे तो निमन एदोन तो चलो निमन एन एदादन अक्कुन जिटू नियम। तो जैसे कि नीम एरा लगदर, इसन जिटू करम नियम नीति चलरआ लगी। तो इसन अंड़सियर और बस्ता नियम नीति चलते रई और चलते कालो और इदी ख़ोख़ा जिटू और बाकी नियम नीति। करम राजा के! करम राजा के! नियम नीति मना लगी, तो निमन पूरा कमओन होले मने केन्द्र मनी, इसन जिटू एंग्है ब्लॉग बहुत लंबा मनी काली। तो आंगले एन बग्गे निमन नियम नीतिन मा एदोन, तो के माखा ता नाइट एंटरटेनिंग खतरे एंजॉयमेंट होके और करम में आग लगा के लगी तो चलो, और करम राजा के स्वागत चला के रावल मान के हमनी और अलग तो चलो, करम राजा के अपना के ले स्वागत करक ले इरा में दादन तो रावल मान के हमनी। 2 hours later. तो गाइस, नीम एरा ओंगदर इन्ना तो अवस्था एकासे मंजकी रई, तो ख़ोख़ा तरा एरा दर पूरा चोतर सोतर बेचा लगनर और इसको पूरा नदगा नदगी मनाना तो दिन ईरकन की सोचकन बतरे निमन हूँ एदोन बहुत एंटरटेनिंग मना लगी, चेंप झड़ी अन्नु एन्दरा हूँ मल्ली, एंटरटेनिंग ही मझी नू तो एन्नेम एंग्है गने एंटरटेनिंग मनते रआ और एरा एंग्है गने ब्लॉग एकासे निमा गे एकासे लग्गा लगी। तो निमन बतरे इस्ता एंटरटेनिंग एकासे मना लगी, घिसिया घिसी मना दिनु निमन एतोन। तो गाइस, नीम एरा ओंगा लगदर, एकासे बेचा बेचे तन्ने ओक्का ओक्का रअनर, पंडरू मोख़ारो मंजर केरर और रोपाई दा ओंगतारो बना लगे पूरा अजगु इजगु, अदजगु रोंडा खतरा खतरी मनानर। गाइस, इन्ना ता प्रोग्राम इसानुम मुंजरा, तो एंग्है ख़ोख़ा तरा बैकग्राउंड एरादर पूरा अड्डा रोपा ख़ल्ल के मंजा केरा, तो एंग्है ब्लॉग एन बग्गे मा एदाचकन एन्देरगे इन्ना ता जो प्रोग्राम रहचा, एंगा कंफर्टेबल मा लग्गिया, आंगलेन बग्गे हनी मा नंजकन। तो फिर भी एन निमन जितना ओंगकन एदाचकन और एकासे लग्गिया तेंगके और बढ़िया लग्गिया होले जरूर लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर ननके चिके और नेक्स्ट करम बरआ ली असन और निमा गने भेंटरओन और बढ़िया लग्गिया होले जरूर लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर ननके चिके और बग्गे मा बओन अधिया गे निमन बतरे इस्ता व्यूज गुट्ठिन एदादन एकासे अवस्था इन्ना ता। तो चलो, निमन एदादन। एकासे अड्डा गुट्ठी पूरा एरा ओंगालदर इदा। रोपा इदा ओंगतारो बना लेके और अजगु कायजन खखी मंजका केरकनर और चौतर ही मझी नू इदने दुकान गुट्ठी ओक्ताचका रअनर एरा ओंगालदर और इजगु मई बगर एकासे ड्रेस गुट्ठी तो मुंजरा केरा लेकिन लिपस्टिक होले मा हटर किरी एरा ओंगालदर। तो एकासे लग्गिया निमा गे तेंगके और एन्नेम पूरा कैसन लगलक रहे बताओ। पूरा धमाका, जैसे कि ना बेस लगलक। ओके। चेंगड़ा मन के नीरा जे सब निकल गेलक, यहाँ डबका गेलक। ओके, अच्छा। मजा तो लगलक नी? पूरा मजा। ओके, ठीक, ठीक रई। तो एरा ओंगदर इतरा कुन एकासे एथरा लगी बहुत जम्मर खखी वर्दी एथरा लगनर एरदर। गाइस, इसान लास्ट एंडिंग ही इरी नौटंकी चलरआ ली, एंटरटेनिंग संगे संगे नू।